ए मीना। सासू माँ। मीना, अरे ओ मीना, ओ सासू माँ, मैं घर के दमांद बाबू आंव। कहाँ? दमांद बाबू। मैं कहाँ? दमांद बाबू आव। त मोला अभी तक चाय नहीं मिले हे, न नाश्ता। मोला 1 मिनट नहीं रहना हे। तोला मोर संग चलना हे कि नहीं, ते मोला फाइनल बता। नहीं जाय मोर बेटी ह। त अपन बेटी ला अपन घर में बइठारे रह सासू माँ, त मैं जावत हंव, दूसर बिहाव कर लेहूं। का? ते दूसर बिहाव करबे मोर रहत ले? चल, बताहूं। अउ दूसर बिहाव करबे? चल, चल। चल, बइठ। अउ दूसर बिहाव करबे? जब भी देखथंव साले सपना देखे लग जाथस। अभी तक तो सपना ही देखत हन यार। पैसा के जुगाड़ होइस का? तोर भैरव बाबा ह मोर करा पैसा मांग मांग के मोला झोलटू राम बना डारे। मोर घर के टीवी गय, फ्रिज गय, मोटरसाइकिल सब ल गिरवी राख डारे। फेर आज तक एको पैसा के बरसात नइ करिस। भैरव बाबा ह ए दरी 2 करोड़ के जरूर बरसात करहूं केहे। फेर हमन के लागा बोड़ी छुटा जाही, फेर ऐश करबो। अच्छा करे यार, तैं मोला थप्पड़ मार दे, नहीं तो सपना में ना ऐश करबो। फेर सपना, फेर सपना। का करों बता? अरे ले दे के पैसा के जुगाड़ करे हंव यार, फेर मोर डोकरा ला शक हो गे हे कि सब चीज मोर गहना धरा गे हे कहिके। काल पूछत रिहिसे तोर दुकान ह काबर बंद हे? तैं का केहे यार? अरे मैं कहेंव यार, मोर गुरु शाहरुख खान के फिल्म बिल्लू ह हिट हो गे, ओसने तरीका से सैलून ल बनवाहूं कहत रहेंव, अउ ओकरे हाथ से उद्घाटन करवाहूं कहत रहेंव। थोड़ा हिम्मत से काम ले यार, हिम्मत से। तोर गुरु शाहरुख खान हा ओम शांति ओम मा का कहे रिहिस जानथस? लोग कहते हैं कि किसी चीज को दिल से चाहो तो पूरी कायनात उसे मिलाने में आपके साथ हो जाती है।